तो जय जोहार संगवारी हो, आप मन स्वागत है मोर यूट्यूब चैनल लता भानु ब्लॉग्स में। तो आप मन बने रहो संगवारी हो, आज के थोड़ा बहुत मस्ती लता के साथ कैसे कैसे होथे। घर में रबे तो कुछ ना कुछ वीडियो बनाते रहना पड़ही। तो आप मन बने रहो, आप मन ला दिखात हूँ लता के पास जाके काय करत हे लता हा। तो बने रहो संगवारी हो वीडियो में, और नवा हबो तो चैनल ला सब्सक्राइब करहू, वीडियो ला लाइक करहू। काहे सब्सक्राइब करे बर भुला जात हो, तो पहले सब्सक्राइब कर ले रहो मोर चैनल ला, और बने रहो, मैं लता करा जात हूँ। क्या कर रहे हो? बाप रे, सिलाई मशीन। बाल काटबे कैंची में? बाल काटे वाला कैसे? वो आज मार्केट से जलेबी लाने हन तो जलेबी खाते। हम भी एक ठन खाते हैं। आओ, एती एक कन कुछ बताबे हमर यूट्यूबर जो जो देखते हैं ओमन ला। कैसे? ले ना का, पाछू खाबे, एक कन कुछ बताबे। कैसे हो आप मन? बने हैं तो जैसे थोड़े ना खवाइया रही। भाई खा के खबर हो। सिला दस का? चल आना, एक सवाल पूछना तुला। हाँ। हाय। तो नहा डाल, नहीं डाला, नहा। देना माइक ला देना का। तो संगवारी हो, एदे लता खात हे, हबर हबर काला खात हे, जलेबी ला खात हे। मार्केट गे रहेन तो मार्केट से जलेबी लाने रहे हूँ। तो बता लता, कैसे लागत हे जलेबी? मीठा। जलेबी मीठा लागथे कि नमकीन लागथे, पहले बता तो। मीठा। कौन बोलथे? मैं। ठीक, ऐसे बोल रहे। मैं खाती। कैसे पता चलिस कि वो मीठा हरे बोल के, बता तो। मतलब तो नमकीन कथे, जलेबी नमकीन लगथे, पूरा सब झन जानथे। मीठा लगथे। कैसे तोला मीठा वाला दे दिन रे भाई, जबकि नमकीन बनाथे जलेबी, है ना? हाय। का होइस? चल, एक ठन सवाल के जवाब देबे। ऐसे का चीज हरे, जेन ला खरीदबे तो काला रथे, जलाबे तो लाल रथे, अउ फेंकबे तो सफेद? कोयला। सोच विचार के जवाब दे, हर बार गलत जवाब देथस। बता, का हरे? तो ये पहला क्वेश्चन के सवाल आप मन बताओ संगवारी हो कमेंट करके, और एकर जवाब हावे कोयला, सही है या गलत आप मन कमेंट करके बताओ। खरीदबे तो काला। अरे माछी एक ठन परेशान करथे रे भाई। तो आज नहाए हस, नहीं नहाए हस? नहाए। तो कैसे तो कंघी वंघी नहीं करे हस? गीला है। का गीला है? बाल। तो हमर भी तो नहाए हन भाई, बाल कैसे गीला नहीं है? बहुत छोटे छोटे। मतलब बड़े बड़े बाल होते तहन उसने कंघी नहीं करे। तो? मैं नहीं करूँगी अभी। तो एक ठन और सवाल पूछो। 32 पीपर एक पत्ता का हरे? 32 ठन पीपर के एक ठन पत्ता का हरे, बता। 32 ठन पीपर के एक ठन पत्ता। हाँ, बता। तो बता ना, तो का हो सकथे? 32 ठन पीपर के एक ठन पत्ता। का चीज 32 ठन रथे? दांत। अउ का एक ठन हे? तोर मुंह। इतना छोटे छोटे सवाल ला नहीं जाने। 32 ठन पीपर दांत होगे, एक ठन पत्ता जीभ होगे। अरे। नानकुन टूरा राजा साथ खाए ला बैठे, का ये बता? अगला क्वेश्चन। नानकुन टूरा राजा सन खाए ला बैठे। का जानथस बता? हैं? पहली बार सुना था। ये तो मोर मुड़ी में का हरे अभी बैठे रिश्ता, देखत मोर मुड़ी में का है? मच्छी। हाँ, वही हरे। नानकुन रथे राजा सन खाए ला बैठथे नहीं। हैं? हाँ, इसने सवाल जवाब ला जानस नहीं। अरे लइका आएगा अभी, है ना? कैसे? अउ बता। बता। का सब्जी बनाए हस आज? दाल। अउ? बड़ी। का बड़ी? फुलबरी। फुलबरी। फुलबरी काला कथे बता, छत्तीसगढ़ी में का कथे फुलबरी ला बता दे। सब झन जाने नहीं, बता। का कथे तो? का कथे? का कथे? काय बरी कथे? फुलबरी। फुलबरी ला अदौरी बरी कथे का तो? अदौरी बरी काला कथे? है का? अदौरी बरी। ओ, उसला तो कथे का तो नहीं जाने। कैमरा देखने के बाद प्यास लगत हे, ये होवत हे। का वीडियो बनाबे फिर का, है ना? मैं कब के हम प्यास लगत। तो ये बता, कैमरा ला डरत हस नहीं? पुलिस के सामने जैसे डरथे नहीं एक एक चोर मन, उसने ते डरत हस। पुलिस ला देखे तो थर थर कांपे लागथे ना। नहीं। ए माछी परेशान करथे गा तोर मितानिन मन। मैं भी सर पे बैठो। अच्छा, तोर मितानिन मन बैठत हे काफी। तो संगवारी हो, बस इतना ही आज के वीडियो, और ज़्यादा कुछ नहीं बनाए हन आज। काम बुता भी नहीं रहिसे, आज मार्केट रहिस तो मार्केट चले गे रहेन, जेकर सेती आज वीडियो बना नहीं सकेन, कल बनाबो। उम्मीद है कि आप मन ऐसे ही हमर वीडियो मन ला देखते रहो और लाइक कमेंट करो, और नवा हबो तो हमर चैनल ला सब्सक्राइब करो। चलते एक बार बता दे। चैनल ला सब्सक्राइब करहू संगवारी हो और वीडियो ला लाइक करहू। बस तब तक के लिए धन्यवाद, बने रहो ओकर लिए। माछी परेशान करत हे, बस रखत ना।